The state unit of the Bharatiya Janata Party on Monday expressed fears that Goa could lose a percentage of its tourism share to Maharashtra if it fails to expedite work on the proposed Mopa airport before the neighbouring state of Maharashtra completes its own aviation facility. Interestingly, the Maharashtra Industrial Development Corporation, a semi-government body engaged by the Maharashtra government to oversee the development of the Greenfield Airport at Chippi, in its project report has stated that one of the objectives for constructing a new airport at Chippi in the Sindhudurg district was to provide an alternative to Goa's Dabolim Airport. Addressing a press conference at a Panjim hotel, Mandre MLA Lakshmikant Parsekar said that it was a matter of concern that the Maharashtra government has already performed Bhumi Pujan for the airport project. दर फावटी त्यावेळच्या मुख्यमंत्र्यान आमकां आश्वासन दिता आसतना लँड एक्विजिशन प्रोसिजर इज केप्ट ऑन होल्ड अशें उत्तर दिल्लें आसा. आमी दर फावटी सांगताले की तुमी यू आर क्लेमिंग दॅट इट इज बीइंग केप्ट ऑन होल्ड, but we strongly feel that the land acquisition procedure will lapse. त्यामुळे निदान काळजी घेत ते लँड एक्विजिशन प्रोसिजर लॅप्स जावचें ना हेची आमकां उत्तर मेळटालें ना लॅप्स जावचें ना म्हणून. गोंयच्या दुर्दैवान ते लॅप्स जाल्ले ही खरी गोष्ट. सेक्शन 4 लागला, एक आठवड्याभरा पयलीं सेक्शन 6 लागला आणि दरम्यान महाराष्ट्रात आमच्या बाजूच्या जिल्ह्यात नवीन एअरपोर्टाचो भूमिपूजन कार्यक्रम जाता आणि थंय घोषणा केली वता की तो इंटरनॅशनल एअरपोर्ट. आमचो मुख्यमंत्री ताका रिएक्शन दिता आसतना म्हणटा की तो डोमेस्टीक आसा, इंटरनॅशनल हो आमी केन्ना तरी फुडें करतले, जो मोपाचो तोच. दोनूय कडेन काँग्रेसची सरकारां आसात. इंटरनॅशनल एअरपोर्ट म्हणून चिपीचो दावो करणारो हो काँग्रेसचोच मंत्री आसा. सरकारान जर हांगा हलगर्जीपणां केली तर गोंयचे भवितव्य घडयणारो हो प्रकल्प हातांतसून वचपाचो धोको आसा आनी ताका सर्वस्वी जबाबदार हे सरकार आसतलें. Mr. Parsekar also pointed out that if Chippi Airport was constructed before Mopa becomes a reality, North Goa was likely to lose its tourists to Maharashtra. आणि जी सरकारान कासवाची गती घेतलेली आसा ती जर बदलिना, सरकार गती जर वाडयना जाल्यार आमच्या हातांतसून हो प्रोजेक्ट वचपाचो दाट धोको दिसता. आणि त्यामुळे भारतीय जनता पक्ष म्हणून आमची ह्या सरकाराक विनंती आसा, आग्रहाची विनंती आसा की जो लँड एक्विजिशन प्रोसिजर चालू आसा, लँड एक्विजिशन प्रोसिजर बी एक्सपेडायटेड. सायमल्टेनियसली जी स्टेरिंग कमिटी करता आणि जी स्टेरिंग कमिटी फुडलो प्रोसिजर करतली ती स्टेरिंग कमिटी इमिजिएट नोटिफाय करची आणि ह्या विमानतळाच्या बांदकामा खातीर जे ग्लोबल टेंडर काडूंक जाय ते इमिडिएट फ्लोट करचे.